ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತಿನ ಶುಕ್ರವಾರ ತುಂಬಾ ವಿಶೇಷವಾದದ್ದು. ಇಂತಹ ಶುಕ್ರವಾರ ತುಂಬಾ ಅಪರೂಪಕ್ಕೆ ಬರ್ತದೆ. ನಾನು ಯಾಕೆ ಹೀಗೆ ಹೇಳ್ತಿದ್ದೇನೆಂದ್ರೆ, ಈ ಶುಕ್ರವಾರದ ದಿನ ದೇವಿಯನ್ನು ಆರಾಧಿಸಲು ಶ್ರೇಷ್ಠ ತಿಥಿಯಾದ ಅಷ್ಟಮಿ ತಿಥಿ ಬಂದಿದೆ. ಮತ್ತು ಇವತ್ತು ಎರಡು ವಿಶೇಷ ಹಾಗೂ ಶುಭಯೋಗಗಳಾದ ಪ್ರೀತಿಯೋಗ ಹಾಗೂ ಆಯುಷ್ಮಾನ್ ಯೋಗಗಳು ಕೂಡ ಬಂದಿವೆ. ಹಾಗಾಗಿ ಇಂದು ನಾವು ಎಲ್ಲ ದೇವರು ಹೇಳಿದ ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿಯ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ನಂಬಿಕೆ ಹಾಗೂ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದ್ರೆ ಪರಮೈಶ್ವರ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಪರಮೈಶ್ವರ್ಯ ಅಂದ್ರೆ ಈ ಜಗತ್ತಿನ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠ ಸಂಪತ್ತು ಮತ್ತು ಈ ಜಗತ್ತಿನ ಎಲ್ಲ ಸಂಪತ್ತು ಸಿಗ್ತದೆ ಅಂತ ಅರ್ಥ. ವಿದ್ಯೆ ಬುದ್ಧಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ, ಯಶಸ್ಸು ದೊರೆಯುತ್ತದೆ, ಕೀರ್ತಿ ಹಾಗೂ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ, ಸಂತಾನಹೀನರಿಗೆ ಸಂತಾನ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ ಮತ್ತು ಚಿರಂಜೀವತ್ವ ಅಂದ್ರೆ ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿದಿನ ಪ್ರಾತಃ ಕಾಲದಲ್ಲಿ ಅಂದರೆ ಬೆಳಿಗ್ಗಿನ ಸಮಯದಲ್ಲಿ ಸ್ನಾನ ಮಾಡಿದ ನಂತರ ಕೇಳಿದ್ರೆ ಸಿಗದೇ ಇರುವ ಫಲವೇ ಇಲ್ಲ, ಹೀಗೆಂದು ಈ ಮಂತ್ರದಲ್ಲೇ ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ತಾಯಿಯ ಫೋಟೋವನ್ನು ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡಿ ತಾಯಿಗೆ ಗಂಧ, ಅರಶಿನ ಹಾಗೂ ಕುಂಕುಮವನ್ನು ಹಚ್ಚಿ ನಂತರ ತಾಯಿಗೆ ಮಲ್ಲಿಗೆ ಹೂವನ್ನು ಇಟ್ಟು ಅಗರಬತ್ತಿಯಿಂದ ಆರತಿ ಮಾಡಿ ತುಪ್ಪ ಉಪಯೋಗಿಸಿ ಆರತಿ ಮಾಡಿ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ ಗುರುಪದದ ಅರ್ಥವೇನು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಡಿ ಎಲ್ಲವೂ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಗಣೇಶ್ ಟಿ. ಗಣೇಶ್ ಅವರೇ, ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಈಗ ಯಾವ ಪಕ್ಷ ನಡೆಯುತ್ತಿದೆ? ಎ ಕೃಷ್ಣ ಪಕ್ಷ, ಬಿ ಶುಕ್ಲ ಪಕ್ಷ, ಸಿ ಪೂರ್ವ ಪಕ್ಷ, ಡಿ ಪಶ್ಚಿಮ ಪಕ್ಷ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಸರ್ವದೇವಕೃತ ಲಕ್ಷ್ಮಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯೇ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಪರಮೈಶ್ವರ್ಯಯುಕ್ತಂ ಚ ವಿದ್ಯಾವಂತಂ ಯಶಸ್ವಿನಂ ಕೀರ್ತಿಹೀನೋ ಲಭೇತ್ ಕೀರ್ತಿಂ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ಚ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ ಅಪುತ್ರೋ ಲಭತೆ ಪುತ್ರಂ ವೈಷ್ಣವಂ ಚಿರಜೀವಿನಂ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ ಸ ವೈ ಸರ್ವಂ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ. ಪರಮೈಶ್ವರ್ಯಯುಕ್ತಂ ಚ ವಿದ್ಯಾವಂತಂ ಯಶಸ್ವಿನಂ ಕೀರ್ತಿಹೀನೋ ಲಭೇತ್ ಕೀರ್ತಿಂ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ಚ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ ಅಪುತ್ರೋ ಲಭತೆ ಪುತ್ರಂ ವೈಷ್ಣವಂ ಚಿರಜೀವಿನಂ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ ಸ ವೈ ಸರ್ವಂ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ. ಪರಮೈಶ್ವರ್ಯಯುಕ್ತಂ ಚ ವಿದ್ಯಾವಂತಂ ಯಶಸ್ವಿನಂ ಕೀರ್ತಿಹೀನೋ ಲಭೇತ್ ಕೀರ್ತಿಂ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ಚ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ ಅಪುತ್ರೋ ಲಭತೆ ಪುತ್ರಂ ವೈಷ್ಣವಂ ಚಿರಜೀವಿನಂ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ ಸ ವೈ ಸರ್ವಂ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ. ಪರಮೈಶ್ವರ್ಯಯುಕ್ತಂ ಚ ವಿದ್ಯಾವಂತಂ ಯಶಸ್ವಿನಂ ಕೀರ್ತಿಹೀನೋ ಲಭೇತ್ ಕೀರ್ತಿಂ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ಚ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ ಅಪುತ್ರೋ ಲಭತೆ ಪುತ್ರಂ ವೈಷ್ಣವಂ ಚಿರಜೀವಿನಂ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ ಸ ವೈ ಸರ್ವಂ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ. ಪರಮೈಶ್ವರ್ಯಯುಕ್ತಂ ಚ ವಿದ್ಯಾವಂತಂ ಯಶಸ್ವಿನಂ ಕೀರ್ತಿಹೀನೋ ಲಭೇತ್ ಕೀರ್ತಿಂ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ಚ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ ಅಪುತ್ರೋ ಲಭತೆ ಪುತ್ರಂ ವೈಷ್ಣವಂ ಚಿರಜೀವಿನಂ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ ಸ ವೈ ಸರ್ವಂ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ. ಪರಮೈಶ್ವರ್ಯಯುಕ್ತಂ ಚ ವಿದ್ಯಾವಂತಂ ಯಶಸ್ವಿನಂ ಕೀರ್ತಿಹೀನೋ ಲಭೇತ್ ಕೀರ್ತಿಂ ಪ್ರತಿಷ್ಠಾ ಚ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ ಅಪುತ್ರೋ ಲಭತೆ ಪುತ್ರಂ ವೈಷ್ಣವಂ ಚಿರಜೀವಿನಂ ಯಃ ಪಠೇತ್ ಪ್ರಾತರುತ್ಥಾಯ ಸ ವೈ ಸರ್ವಂ ಲಭೇತ್ ಧ್ರುವಂ.
परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं
कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम्
अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं
यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम्
परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं
कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम्
अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं
यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय
स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम् परमैश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठा च लभेत् ध्रुवम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीविनं यः पठेत् प्रातरुत्थाय स वै सर्वं लभेत् ध्रुवम्